त ये लइका काबर पढ़ाव ओढ़ाव नहीं तुमन ह, पढ़ाना चाहिए, ऐसे किस। त हमर बाबू कथे, "अरे का एमन पढ़ही गा? आय बासी खावत हे, आमा के चटनी खावत हे, दिन भर बाटी भौंरा खेलत हे, एमन का पढ़ही? पढ़ाबे तुही मन, समझाओ भाई।" त गुरुजी मोला पता नहीं कैसे अच्छा विचार लगा के बोलिस कि चल बेटा, पढ़ना, तेरे लिए किताब ले देंगे, कापी ले देंगे, पट्टी ले देंगे, कलम ले देंगे, तू जो मांगबे ओला देबो। ऐसे अब वो पता नहीं ओकर दिमाग, गुरुजी के बात ला मान रहे, मैं स्कूल जाना चालू कर देंव। जी। अब स्कूल जाना चालू तो कैसे स्कूल जावंव? एक दिन स्कूल जातेंव तो दू दिन प्रोग्राम में जातेंव। एक दिन ऐसे तैसे करके माँ सरस्वती की कृपा से मैं पाँचवीं तक के पढ़े हंव, पढ़े बर, लेकिन पाँचवीं परीक्षा नहीं देवाया। अच्छा। चौथी पास हंव समझ जा। जी, जी, जी। हाँ, तो गुरुजी मन भी हर शनिवार के मोला गाना गवातिस, गाना रिहिस मोर राष्ट्रीय गाना बहुत सुंदर, जेला पुरानिक लाल चेलक जी बनाए रिहिस गाना ला, मोरेच बर बनाए रिहिस, ये लइका मन तुमन स्कूल में गाहू, ऐसे कहिके।